कांग्रेस फुल। बीजेपी तै क्यूकर रुष्ट हो रहे तो? बीजेपी ने मार क्या कर दिया बीजेपी ने? हुड्डा साहब जिसको भी टिकट का मौका दे, ये नहीं है कि मेरे को दे, अगर मेरे को देगा, मैं कांग्रेस का छोटा है सिपाही और 25-30 साल से कांग्रेस से जुड़ा हुआ। पब्लिक को मारा है, काटा है, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान। नहीं, मैं एक बात कहना हूँ, मुसलमान आदमी कोनी के? रोड बनाए, स्कूल बनाए, रेल लिकाड़ी, सब कुछ करया। आज कुछ नहीं करया और पाखंड इतने हैं जिसका कोई अंदाज नहीं। ये हरियाणा में जो है हुड्डा की जो है बहुत भारी बहुमत से 70 से 75 सीटें आएंगी। भाई, हमारे माँ बाप ने नौकरी करी थी तो कांग्रेस ने दी। बिल्कुल। हमने भी नौकरी करी, उस टाइम कांग्रेस थी। हाँ। लेकिन ऐसा निकम्मी सरकार मैंने पहली बार देखी है। बच्चा कितनी बार पेपर देगा, उसको तो मेंटली इतनी टेंशन हो जाती है, कई बच्चों ने तो आत्महत्या तक कर ली। सुसाइड भी कर जाते हैं। भाई, झलको हरियाणा देखने वाले सारे दर्शकां ने राम राम। भाई, फिलहाल जो है आपां भिवानी हलके का जो सबसे बड़ा गांव है बामला, जिसमें जो है 8500 लगभग वोट है, उड़े तै बिलोंग करें कृष्ण शर्मा जी। आप देखण लाग रहे हो स्क्रीन पे, और लगातार जो है समाज सेवा भी करण लाग रहे हैं और एमएलए के पद के उम्मीदवार है और कब तै समाज सेवा में जुड़ रहे हैं। एक बार तो सब तै पहला जी म्हारे दर्शकां ने राम राम कर दो कृष्ण जी। सब दर्शकों को राम राम जी। और तबीयत तो ठीक ठाक? बिल्कुल ठीक है जी। तो समाज सेवा में आप कब तै जुड़ रहे हो? समाज सेवा में 20-25 साल से जुड़ रहा हूँ जी मैं। वहाँ गाँव कॉलोनी के अंदर, दिल्ली रेजिडेंस है मेरा, गाँव बामला है, यहाँ भी मेरा परिवार रहता है। और वहाँ वेलफेयर एसोसिएशन का तीन बार प्रधान अच्छा, अच्छा। बैठा बनाया। कोई वो नहीं है। दो गांव में मंदिर बनवाए बाबा खेड़े वाला पे, एक परशुराम धर्मशाला में जो योगदान दिया था 1 लाख रुपए, और खिलाड़ियों के लिए जब भी मेरे को कोई बुलाता है, जहाँ भी बुलाता है, मैं वहाँ पहुँचता हूँ और योगदान। मतलब रोड पे तो आए जो, जैसे अभी हम चौगरदे के भाई कृष्ण बामला, कृष्ण बामला, कृष्ण बामला हो रही है, तो ऐसा क्या जादू कर दिया आपने लोगां के ऊपर? मैंने तो क्या कर दिया, परमात्मा ने बाबा खेड़ा वाला कर रखा जो भी है। पब्लिक के समाज सेवा में रहता हूँ, इसलिए पब्लिक का वो जादू की पुड़िया तो ना पिला ना जी, ऐसी कोई जादू की पुड़िया मेरे पास नहीं है। बचपन से ही जवान होके गांव से निकल गया, बुढ़ापा आ गया, 60 साल का होने में जा रहा हूँ। तो मैं चाहता हूँ बुढ़ापे में आके अपने जन्म स्थल पे आके पब्लिक की सेवा करूँ। फिर ये जैसे आप दिल्ली रहो तो लोगां की यहाँ पे सेवा कैसे करोगे? यहाँ पे मेरा मकान है जी, उड़े तै आके अगर लोग मेरे को जिताएंगे और मेरे को अगर टिकट का मौका मिलता है, हुड्डा साहब जिसको भी टिकट का मौका दे, ये नहीं है कि मेरे को दे, अगर मेरे को देगा, मैं कांग्रेस का छोटा है सिपाही हूँ और 25-30 साल से कांग्रेस से जुड़ा हुआ हूँ। अच्छा, अच्छा। जो बुरा टाइम था कांग्रेस का, 10 साल नहीं था मैं, जब भी मैंने कांग्रेस नहीं छोड़ी है और ना ही छोड़ने की विचार। वो उनकी मर्जी है, टिकट दे ना दे, जिसको भी टिकट देंगे मैं उसका साथ भी दूंगा। कृष्ण जी, मैं एक चीज़ और पूछना चाहूँगा, आप एक वोटर में क्या चीज़ देखो कि भई वोटर जो है, एक वोटर आपने वोट दे, तो वो चीज़ आप क्या देखो? वो किस एंगल तै आपको वोट दे? मेरा प्रेम है, भाव है, जो भी है मेरा लगाव, जो देख ला तो मेरा स्वभाव को देखते हुए जो भी है, वो उनकी सोच है जी। और समाज कार्य जो है, आप समाज सेवा भी करण लाग रहे हो, लगातार करण लाग रहे हो, लगातार। 25 साल लगभग आप बताण लाग रहे हो, यानी कि 25 साल तक आप लगातार सेवा करण लाग रहे हो। लगातार करने लग रहा हूँ, वहाँ भी भंडारे वगैरह लगाता हूँ मैं। तो किते पहलवानां की आवाज़ की बात करें या किमे और की बात करें, आवाज़ उठाने की भी काफ़ी आप चर्चित रहे हो इस मामले में। हाँ, पहलवानां का सहयोग रहा जी। मैं कहीं भी कोई दंगल कराता रहे, मेरे को बुलाता है, मान सम्मान देते हैं पहलवान भी, और मैं भी जैसा मेरा योगदान होता है, मैं उनको दे के आता हूँ। अच्छा, अच्छा। अगर टक्कर की बात करें तो टक्कर किसी रहने वाली है? टक्कर तो इस टाइम जो है हुड्डा साहब की ऊपर हाईकमान की, राहुल गांधी की जो है, मेरे ख्याल से टक्कर नहीं है अबकी बार। राहुल गांधी। एक तरफा। खड़गे जी, सोनिया गांधी जी, राहुल गांधी जी, हरियाणा में जो है हुड्डा की जो है बहुत भारी बहुमत से 70 से 75 सीटें आएंगी। ये फिलहाल पब्लिक की जुड़ाव है ये। अच्छा, अच्छा। ये फिलहाल जो है कल परसों में बीजेपी ऑफिस में कॉन्फ्रेंस मीटिंग थी रामचंद्र जांगड़ा जी की, तो उन्होंने कहा कि भाई राहुल गांधी तो जो है बिन बुद्धि के है, कुछ भी कह दे। वो उनकी सोच है जी, मैं उसके बारे में कुछ नहीं कह सकता। कोई भी आदमी किसी के लिए कुछ भी कहते हैं, बिल्कुल। लेकिन राहुल गांधी की टक्कर का आज के दिन संसद में भी जब बोला है तो उसका जवाब नहीं है किसी के पास। बिल्कुल सही। वो उनकी अपनी सोच है, जो कोई कुछ कह दे, हर आदमी का किसी का अपना मुंह थोड़ी पकड़ा जाए। अगर आप सत्ता में आओ तो लोगां की किस प्रकार से सेवा करोगे? मेरे से तन मन धन से जितनी भी हो सकेगी, मैं उससे पूरी कोशिश करूंगा, अगर लोग मेरे से जो नाराज़ ना हों। आज से 45 साल पहले हमारे गांव में टिकट मिली थी चौधरी बलबीर गरेवाल को। अच्छा, अच्छा। उस टाइम पूरे गांव ने इकट्ठा होके सहयोग भी और वोट किसी दूसरी पार्टी को गया नहीं था। हमारे गांव की ये एकता है और मैं इसी एकता को, गांव को जो है, बड़ी तारीफ करता हूँ। बिल्कुल। अगर गांव का कैंडिडेट था, हमारा गांव में ये एकता है, वो बाहर वोट 36 बिरादरी का, चार गांव और पड़ते हैं साथ में, सांगा, फुलफरा, ढैणी और नौरंगाबाद। नौरंगाबाद। वो भी एक परिवार की तरह ही बामला ही माना जाता है। मतलब पूरा ये बामला एक है इसका? बामला ही कह सकते हैं जी। अच्छा, एक तरफा है फिर? वो एक तरफा है जी। चलो भाई, देख सको आप लोगां की भीड़ और जो गांव का प्यार है, बड़े बुजुर्ग भी यहाँ पे मौजूद है। राम राम जी, राम राम। ठीक ठाक हो? बहुत बढ़िया जी। तबीयत वगैरह सब ठीक ठाक? ठीक है जी। तो क्या कहना चाहोगे कृष्ण जी के बारे में? अच्छे कार्यकर्ता इनके हमने देखे, पोस्टर भी, अच्छे वर्कर हैं, मेहनत करते हैं। बिल्कुल, बिल्कुल। तो ये सत्ता में आओगे या नहीं आओगे? हाँ, 90% चांस कांग्रेस के हैं। बिल्कुल, बिल्कुल। 90%। अगर टक्कर की बात करें तो? टक्कर नहीं है हरियाणा में। नहीं है? नहीं है। एक 60-40 के संकेत लग रहे हैं। अच्छा, 60-40। 50-50 नहीं है? 50 भी नहीं है। अच्छा, अच्छा। तो क्या कहना चाहोगे? कहना के, बल्ले बल्ले है। बल्ले बल्ले। हाँ, कांग्रेस, कांग्रेस फुल। बीजेपी तै क्यूकर रुष्ट हो रहे तो? बीजेपी ने माँ के कर दिया बीजेपी ने? बीजेपी भ्रष्ट सरकार सै। मोदी ने नाश कर राखे देश को। हरियाणा में तो तख्तो पलट दिया मोदी को। और 6 महीना बाद में मध्यावधि चुनाव लोकसभा को। भाई, मेरी बात सुन, इस कने तीन चीज है भाई। हिंदू मुसलमान है, हाँ, और भाई मंदिर मंदिर है, हाँ, और जात पात है। बस, तीन है। नफरत, झूठ और पाखंड। सारे पाखंडी है। इसके ऊपर सत्ता 10 साल से चल रही है। जितने भी गांव में बच्चे सुबह प्रैक्टिस करते थे, एक भी बच्चा ये उम्मीद लेके प्रैक्टिस नहीं कर सकता भाई मैं कल नौकरी लग भी जाऊंगा। किसी के माँ बाप के सपनों पर पानी फिर गया बिल्कुल। मेन समस्या ये आ गई। भविष्य की उम्मीद है। भविष्य की उम्मीद नहीं रही नौजवान बच्चों को। सबसे बड़ी बेरोजगारी। भर्ती करी थी भाई 10 साल में या डी ग्रुप वाली, इसमें फिर लटकाई छोड़ दिया। इस तै अलग कोई बता दो भर्ती क्लियर करी हो तो, कोई भर्ती क्लियर नहीं करी। बिना खर्ची पर्ची ने के करया के है, ये तो बताओ। जो कौशलता लगा रहे हैं उसमें पता है कि किसी बच्चे के कितने नंबर है, किसको लगा लिया? उसमें कोई लेते हैं इंटरव्यू को, उसमें वो करते हैं, वो खर्ची पर्ची है और क्या है? 1000 बालक तो भी ये दूसरी परीक्षा देंगा, ये 12 भी ना कर दी भविष्य, कह थोनी बोले नौकरी लाऊंगा, नौकरी लाउण ना केस है। नहीं, नहीं, तो इसमें ऐसा है ना सर। डिटेल देख ले तू। आजादी हुई उस दिन की बात बता दूं मैं तने। आज टूटी जूती होया करते और पाटा कुर्ता होया करता भाई, कारी लाग्योड़ा और टूक टूक के मोहताज था देश। और कांग्रेस ने सब कुछ करा, कांग्रेस ने हर चीज करी, हैं? अच्छा, हर चीज कांग्रेस ने करी, नहर ल्याई, पानी ल्याया, रोड बनाए, स्कूल बनाए, रेल लिकाड़ी, सब कुछ करया, शिक्षा दी। अच्छा, और आज कुछ नहीं करया, और पाखंड इतने हैं जिसका कोई अंदाज नहीं, झूठ इतनी है जिसका कोई अंदाज नहीं। नरी झूठ बोल रहे हो। गांव में एक बात और पूछूं। हाँ। भाई, काम करे कांग्रेस ने सारे। सारे करे। आप कहने लाग रहे हो। तब फिर जो है, लोगां ने क्यों ना चुनी फिर? अरे लोगां ने क्यों ना चुनी? पाखंडी आ गए। भीतरी घात कर दियो यो धर्मवीर ने, किरण ने, वो करवा दियो ना से। पाखंडी, पाखंड है ये सारे। किरण चौधरी के बारे में क्या कहना? अरे किरण चौधरी की कीमत सेम या बंसीलाल की कोनी हुई, या सुरेंद्र की कोनी हुई, या पूरे देश की होगी। एक्चुअली बात ऐसे है ना सर, जिन बच्चों के अभी मान लो भाई, कह रहे हैं कि एग्जाम फिर से लेंगे, उन बच्चों की क्या गलती है उसमें? पूरे सिस्टम जो उन बच्चों का एग्जाम लिया है उन्होंने, और अब फिर उनकी तलवार लटका दी उनके ऊपर, तो जॉब रहेगा कहाँ? सही बात। भाई, माँ बाप की ने तो बड़ी मेहनत से बच्चों को यहाँ तक लेके आते हैं और उनकी बड़ी उम्मीद होती है कि जी हमें है ना भाई, कि बच्चे को छोटा मोटा रोजगार मिल जाए, परिवार पले, और ये सरकार उसके ऊपर ऐसे करती जा रही है। लेकिन ये जो मोटा सिराला अमित शाह का जी के कोनी आउण दे उल्टी। हाँ। भाई साहब, क्या नाम है अपना? सज्जन कुमार भूरिया। सज्जन जी। हाँ जी। चलो। तो ये परिस्थिति सर, कांग्रेस में कभी नहीं आई। जो बच्चा लग गया वो लग गया, लेकिन यहाँ तो दे लीजिए है ना, कभी पेपर लीक हो गया, पोस्टपोन कर दो उसको। कितनी बार, मतलब, बच्चा कितनी बार पेपर देगा, उसको तो मेंटली इतनी टेंशन हो जाती है, कई बच्चों ने तो आत्महत्या तक कर ली। सुसाइड भी कर जाते हैं। बिल्कुल करें। सही है। देखो, अब जो लगातार मेहनत करे हैं और फिर उनकी एज लिकड़ जाए। बिल्कुल, अभी नहीं सर, अभी ये देखो, मेरे गांव में मैं करीब 2-4 साल से देख रहा था, बच्चे डेली रोड के ऊपर सुबह प्रैक्टिस करने जाते थे, लेकिन ये अग्निवीर लाने के पश्चात में लोगों ने उसका, है ना, मतलब उनका मोरल डाउन हो गया। मैं खुद, है ना, धक्के खा के आ रहा हूँ फौज में। अच्छा, आप भी फौज? हाँ, लेकिन मेरे को पता है 4 साल के अंदर सही मायने में जानकारी नहीं होती सिस्टम की। 4 साल बाद तो सीखता हाँ, सीखता है बंदा। बिल्कुल, बिल्कुल। 3 साल के बाद में तो रेगुलर होता है वो। जी, जी। और इन बेवकूफों ने क्या किया है, 4 साल में प्रधान बना दिया, घर ही भेज देंगे। क्या कर ले भाई, घर ही आके ना। अब हम तो ये जानते हैं जी, जो आदमी फौजी होता है ना, एक्चुअली क्या होता है कि 20 साल में वो पेंशन आ जाता है। बिल्कुल, बिल्कुल। है ना? तो 20 साल के अंदर आके उसकी मेन जिम्मेवारी 20 साल के बाद शुरू होती है। जी, जी। भाई, बच्चों को शादी करना, मकान बनाना, 20 साल तक तो वो वहीं धक्के खाता है। सही बात है जी। समाज के अंदर उसको कोई जानकारी नहीं होती उसको आने के बाद में। फौजी आदमी ऐसे एक, मतलब, सीधा साधा आदमी होता है, उसको समाज की कोई जानकारी नहीं है। आते हैं तो इन्हें सरपंच बना दे हैं। वो बेचारा किमे लुग्गा चुग्गा ले आके वो सरपंच बना दे, वो बैठा दे, फिर बैठा रहे, बैठा ही। भाई साहब, ये जो है एक मुद्दा घणा तगड़ा चाल रहा है, जो राहुल गांधी ने नू कही थी, अगर सत्ता में आ गए तो 8500 रुपये खटाखट खटाखट खाते में पड़ेंगे, तो उसने लेकर लोग बहुत ज्यादा भड़क रहे थे। इस बारे में क्या कहना चाहोगे? देखो जी, ये उनका कोई राजनीतिक मुद्दा होगा, लेकिन कांग्रेस का मैनिफेस्टो और बीजेपी का, आरएसएस का मैनिफेस्टो का कंपेयर करें, जी, जी। तो कांग्रेस का जो मैनिफेस्टो है, आम जनता के हित में है। बिल्कुल, बिल्कुल। इसमें हर वर्ग का आदमी जुड़ा हुआ है, हिंदू, मुस्लिम, फारसी, जैन, सिख, जो भी, सभी की भलाई का काम करता है इस मैनिफेस्टो में। और ये दक्षिणपंथी लोग हैं ना, ये कट्टर नफरत, झूठ और पाखंड में चलते हैं। इनसे आम जनता की भलाई से कोई मतलब नहीं है। और ये मुसोलिनी के, मतलब, अनुयायी हैं, जो इटली का फासीवादी नहीं था, उनकी जनरेशन है ये आरएसएस। इन्हें कोई मतलब नहीं, इनको जनता को भटका के सत्ता पे काबिज रहना है। आप खुद बुद्धिजीवी हो, बिल्कुल, 10 साल में बताओ कुछ किया? ये ऊपर नीचे 10 साल सरकार रहेगी, ते आपके एरिया में के कुछ विकास कुछ नहीं किया जी, कुछ नहीं हुआ। कुछ भी नहीं हुआ, जीरो है। लोग भटका दिए। एका दक्को चीज हो रही थी, वो भी खत्म हुई है, कुछ नहीं हो रखा सर, नथिंग है। नथिंग। हाँ, और आगे भी हम कोई उम्मीद नहीं रखते। हाँ, अब ये कांग्रेस आएगी, इससे बड़ी उम्मीद है, बच्चों को भी उम्मीद है भाई। आगे एक बात बताओ सर, घर में एमए बीएड करता है वो बच्चा, बिल्कुल, बिल्कुल। माँ बाप क्या नहीं खर्चा करता उसके ऊपर? बहुत, बहुत ज्यादा। और वो बच्चा आज घर में मायूस होके बैठा है, उसकी जिंदगी फिर वो कैसे जिएगा वो आदमी? बात है, अगर डिग्रियां की बात करें तो लोग डिग्री लेके भी चणाई बजा बिल्कुल सर। एक बात बताओ सर, आज है ना, मैं मेरे परिवार की बता रहा हूँ, मेरे परिवार में एक बच्चा एमए बीएड करके बैठा है, उसको क्लास 4 की डिग्री, नौकरी मिली है, क्या मायने रखता है वो? भाई, ग्रुप डी क्लास 4 ही तो है, और क्या है वो? क्लास 2 का आदमी क्लास 4th में काम कर रहा है, क्लास 2 उसको तो ऑफिसर लगना चाहिए, हाँ। लेक्चरर। कांग्रेस होती तो आप मानो इस चीज ने भाई? हाँ। हाँ, बिल्कुल मानता हूँ मैं, बिल्कुल मानता हूँ। टक्कर की बात करें तो भाई साहब, यहाँ टक्कर किसी की? यहाँ टक्कर में कोई नहीं सर, ओनली कांग्रेस। और लास्ट में क्या कहना चाहोगे? बस लास्ट में ये है सर, हम तो पब्लिक को यही कहेंगे भाई, जितने धक्के खा लिए ना वो खा लिए, आगे सुधर जाओ और जी खोल के समर्थन करो कांग्रेस, क्योंकि 70 साल में जो जॉब दिए हैं भाई, हमारे माँ बाप ने नौकरी करी थी तो कांग्रेस ने दी। बिल्कुल, बिल्कुल। हमने भी नौकरी करी, उस टाइम कांग्रेस थी, हाँ। लेकिन ऐसा निकम्मी सरकार मैंने पहली बार देखी है, जिसने पब्लिक को मारा है, काटा है, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान। नहीं, मैं एक बात कहना हूँ, मुसलमान आदमी कोनी के? राम मंदिर जो है, अधिकार था या नहीं था? तो काय का अधिकार है? किसका अधिकार था? आस्था है वो तो। आस्था, बिल्कुल। हमारा भी मंदिर तो गांव में भी होता है ना, हमारे मंदिर में दादी रानी का मंदिर है, सबसे बड़ा हमारे एरिया में वो मंदिर है। लोगों की पूजा पाठ करने आस्था वहाँ करते हैं। मंदिर, एक बात बता दूँ, वहाँ करोड़ों रुपया लगा दिया, खाने को देगा क्या मंदिर? रोजगार दे दो, वहाँ 5 लाख बच्चों को रोजगार दो, फिर मानेंगे हाँ मंदिर है। बिल्कुल सही। काय का मंदिर? मैं तो नहीं मानता इस चीज़ को। कि मैं तो कहता हूँ, वैज्ञानिक, यूनिवर्सिटी के बड़े बड़े प्रोफेसर, उनको राजनीति में लाओ। फिर आप जो कांग्रेस को क्यों चुनना चाहो? आम आदमी पार्टी भी होगी। आम आदमी पार्टी की विचारधारा हमें तो ऐसी मिलती, आरएसएस की विचारधारा में मिलते हैं ये। अच्छा, अच्छा। हमें नहीं लगा इसमें दम। ये मेरे को बीजेपी की बी टीम लग रही है। बिल्कुल, बिल्कुल। ऐसे लग रहा है। चलो, धन्यवाद अंकल जी, बहुत बहुत धन्यवाद। भाई, देख सको, लगातार काफिला जो है, लगातार भीड़ इकट्ठी होने लग रही है। और यहाँ पर आप देख सको, कृष्ण शर्मा जी जो है कि एमएलए के पद के उम्मीदवार है, बामला गांव से, भिवानी डिस्ट्रिक्ट का सबसे बड़ा गांव है। और के कुछ रवे है, वो चीज़ें आपने देख ली होगी, लोगों के विचार आपने देख लिए होंगे। तो भाई, वीडियो को शेयर करना और साथ साथ जो है कमेंट बॉक्स में कमेंट करते रहना, क्योंकि आपका हर कमेंट हमारे चैनल के लिए वैल्यूएबल है। कौन सी सरकार आनी चाहिए, कौन सी नहीं आनी चाहिए, वे डिसाइड करनिया आप हो, आप लोगों से ही सरकार चलती है। तो यहीं पर अपनी वीडियो विराम देते हैं भाई। जय हिंद, जय हरियाणा।